नमस्कार प्रणाम। भोजपुरी रलाई में फिर से एक बार स्वागत बा। भोजपुरी के ताजा खबर देखे खातिर भोजपुरी रलाई के फॉलो और वीडियो का लाइक तुरंत मारी। ठीक है। आज के ताजा खबर, जुबली स्टार निरहुआ अमरपाली दुबे के साथ शादी के फोटो एगो काफी तेजी से वायरल होता। आप सबके बता दी कि ई फोटो नेपाल के है और नेपाल में यही रीति रिवाज से शादी होला। निरहुआ के एगो नया फिल्म आवता जौना के नाम निरहुआ हाजिर हो। ई वही फिल्म के फोटो है, काफी तेजी से सोशल मीडिया पर वायरल होता। आप सबके बीच में जल्द ही निरहुआ का एगो फिल्म आवे वाला बा। अगला खबर, भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के तरफ से खेसारी लाल यादव के एगो नया फिल्म आवता जौना फिल्म के नाम अपराधी है। एकर ट्रेलर बहुत ही जल्द आप सबके बीच में लॉन्च होगी और भोजपुरिया रलाई पर जरूर देखावल जाई। तो दोस्तों, भोजपुरिया रलाई के फॉलो और वीडियो के लाइक कइल ना भूलब। इसमें एगो अगला खबर और बा, पवन सिंह के तरफ से आज सुबह 7 बजे पावर स्टार पवन सिंह के न्यू गाना लॉन्च भइल बा जौना गाना में अभिनेत्री डिम्पल सिंह भी बाड़ी। गाना के नाम है होली आइल रे, तो जाके जरूर से जरूर सुनी।